डम्‍फु टुङ्नादेन सिलो व्‍हाइरी स्‍यातोःला। डम्‍फु टुङ्नादेन सिलो व्‍हाइरी स्‍यातोःला। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। ल्‍हुछाररी डम्‍फु टुङ्ना राप्‍सी स्‍यातोःला। दिमला ख्राङगारी दर्ज्‍यु ल्‍हुङदार क्‍यातोःला। ल्‍हुछाररी डम्‍फु टुङ्ना राप्‍सी स्‍यातोःला। दिमला ख्राङगारी दर्ज्‍यु ल्‍हुङदार क्‍यातोःला। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। म्‍हिला रिमठिम तेन्‍सी आहिन, य्‍हाङलान रिमठिम तेन्‍सी भ्रतोःला। म्‍हिला रिमठिम तेन्‍सी आहिन, य्‍हाङलान रिमठिम तेन्‍सी भ्रतोःला। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। ल्‍हुइरी मुठिनान सा मुतेधोना य्‍हाङलान ग्‍योइ ताम पाङ्तोःला। ल्‍हुइरी मुठिनान सा मुतेधोना य्‍हाङलान ग्‍योइ ताम पाङ्तोःला। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। लसो फ्‍याफुल्‍ला। ङा कार्यक्रम संख्यान मोहन दोङ। समावेशी अनलाइनग्‍यामसे हरेक हप्ताला बिहिबार प्रसारण तबा य्‍हाङला काइ गे ताङ पसे ह्राङनीला ङोन्‍सङरी धोखा जिन्‍बा मुला। ङादा आशा मुला ह्राङनीसे चु कार्यक्रमदा माया लसीगेन अगाडि बढब लबारी ह्रो लस्‍युला। दासी, ङाइ कार्यक्रमला सुरुवातरी याहर गिक व्‍हाइ खा थान्‍बा मुबा, डम्‍फु टुङ्नादेन सेलो व्‍हाइरी स्‍यातोःला। डम्‍फु टुङ्नादेन सेलो व्‍हाइरी स्‍यातोःला, तिल्‍दा भिसम चु य्‍हाङला पहिचान हिन्‍ना। पक्‍कै पनि य्‍हाङ तामाङगदेसे य्‍हाङलान रिमठिमगदे तेन्‍सी भ्रतोःला। य्‍हाङसेन लखम्‍बा गेगदे लतोःला। य्‍हाङला पहिचान उन्‍बाला लागिरी य्‍हाङसे कुनै पनि हालतरी आपेना, म्‍हि म्राङ्सी आलोङ्ना य्‍हाङसे य्‍हाङला रिमठिमगदेदा अगाडि भोर्सीगेन निजी भिसम पक्‍कै पनि य्‍हाङला पहिचान इदासी ङोसेला भिबा लेख, चु व्‍हाइ खा भ्रिस्‍युबा मुबा। भ्रिसी ङाजा दोना धोखना लस्‍युबा नाना लक्ष्मी ब्रोन नुवाकोट शिवापुरी गाउँपालिका 1 ग्‍यामसे हाल साइप्रासरी स्‍युबा मुला। न्‍हन्‍दा ल्‍हामान ल्‍हामान थुजेसे आगामी दिनग्‍यारेनोन चुह्रङ्नोन लसी ह्राङला व्‍हाइखागदे, चु कार्यक्रमला लागिरी ह्राङसे दोन्‍स्‍युला भिबा आशा किन्‍बा मुला। भिबान ह्रुजुगु ह्राङनी मुकुन्दन था मुबा ताम हिन्‍ना। समावेशी अनलाइनग्‍यामसे हरेक हप्ताला बिहिबार ङेसेला धुइ 9:30 रन्‍दे प्रसारण तबा य्‍हाङला काइ गे ताङ ह्राङनीगसे दातोना जति माया दोन्‍स्‍युजी, जति सेम लस्‍युजी, चु भन्‍दा अझै बढी माया दोन्‍स्‍युला र चु गे ताङदा छार्ना लेना लबारी हाते मालो लसी ह्राङनीगसे सहयोगगदे दोन्‍स्‍युला भिबा आशा किन्‍बा मुला। य्‍हाङला चु गे ताङ हरेक महिनाला चार चोटि तसेला मुला। भिसम, पहिलो हप्तारी ह्राङनीसे पुइबा स्‍युबा लेखगदे, दोस्रो हप्तारी ह्राङनीसेन पुइगा स्‍युबा ल्‍हुइला नम्तरगदे, तेस्रो हप्तारी य्‍हाङला तामाङला रिमठिम गल्‍ला फिरी टिसी चर्चा परिचर्चागदे लसेला मुला भिसम। चौथो हप्तारी नेपालीग्‍यामसे नेपाली घ्‍योइला लेखगदे ह्राङनीसे पुइगा स्‍युबा लेख रचनागदा, गजल, मुक्तक, कवितागदा स्थान पिन्‍सेला मुला। चौथो हप्तारी ङादा आशा मुला ह्राङनीसे चु कार्यक्रमदा ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना सेम लदासी, ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना सेयर, ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना लाइक लदासी चु कार्यक्रमदा ह्राङनीसे ङाच्‍छा भोर्बारी सहयोग लस्‍युला। थेह्रङ्नोन लसी छार छार सङ्‌युरगदे, थेह्रङ्नोन लसी छार छार सङ्‌युरगदे ह्राङनीसे म्‍हिसे भन्‍दा ङाच्‍छा था याङ्बाला लागिरी समावेशी अनलाइन पेजदा लाइक लसीगो, सेयर लसीगो, समावेशी अनलाइननी ह्राङनीसे खालैला भन्‍दा ङाच्‍छा ङाच्‍छा सङ्‌युरगदे थेःस्‍यु खम्‍ला। थेह्रङ् तबासे लमा य्‍हाङला समावेशी अनलाइन पेजदा लाइक लसीगो। थेह्रङ्नोन लसी य्‍हाङला समावेशी युट्युब च्यानलदाएनोन समावेशी अनलाइन युट्युब टिभीदाएनोन ह्राङनीसे सब्स्क्राइब लसीगो, छार छार गे ताङगदे युट्युब च्यानलग्‍यामसेनोन ह्राङनीसे सिबारी खम्‍सेला मुला। चुह्रङ् लसीन दारेम चु क्रमरीन ङाइ दोःसी हर्गी वाइखा ह्राङनीला ङुन्‍साङरी थान्‍बारी म्‍हाइजी। वाइखा मुला चुह्रङ्बा। खाल्‍दाइ सेआहम्‍बा ताम आथुर्ना मे। खाल्‍दाइ सेआहम्‍बा ताम आथुर्ना मे, मेसे भन्‍दा बढी क्रोडी मुला सेम। खाल्‍दाइ सेआखम्‍बा ताम आथुर्ना मे, मेसे भन्‍दा बढी क्रोडी मुला सेम। आचनान चुक, चुक भन्‍दान प्राक क्‍युङ्बा जिन्दगी। आचनान चुक, चुक भन्‍दान प्राक क्‍युङ्बा जिन्दगी। तालगी एसे ढान्‍गो, तालगी एसे ढान्‍गो, भ्रना भ्रना ङाइ क्‍यालाम न्‍हइबा गी एसे ङादा थोर्ना लबा। तालगी एसे ढान्‍गो, भ्रना भ्रना ङाइ क्‍यालाम न्‍हइबा गी एसे ङादा थोर्ना लबा। तिलाइ भन्‍दा घ्रेन माया भिबा ङा, तिलाइ भन्‍दा घ्रेन माया भिबा ङा, कि ङादा छोर्ना लबा। खालैदा सेआखम्‍बा ताम एदा चा पक्‍कान था मुला। खालैदा सेआखम्‍बा ताम एदा चा पक्‍कान था मुला। ङाला प्रश्‍नला जवाफ भउ तिनी। ङाला प्रश्‍नला जवाफ भउ तिनी। बोसो पाप्‍पोप लसी, बोसो पाप्‍पोप लसी ङाला सेमरी कदे मी सल्‍कब लला। बोसो पाप्‍पोप लसी ङाला सेमरी कदे मी सल्‍कब लला। लामान लामान थुजेसे, रोसी गाउँपालिका वडा नम्बर 5 ग्‍यामसे क्‍यान जिम्बा रोसी पुइका स्‍युबा चु वाइखा लामान ज्‍यबा मुबा। खाल्‍दाइ सेआखम्‍बा ताम, मेदा आथुर्नै सेम क्रोबा तामगदे, मे आथुर्ना सेम क्रोबा, चुक आचाजी म्‍हन्‍जा प्राक प्राक क्‍युङ्बा, थेह्रङ्नोन लसी प्रश्नला जवाफ हाइमा सेला मुह्‍यम रोला। प्रश्न एकदम ज्‍यबाला मुबा, लामान लामान थुजेसी य्‍हाङला क्‍यान जिम्बा रो रोसी गाउँपालिका 5 ला रोदा। ह्राङनी मुकुन्दन था मुबा ताम हिन्‍ना। समावेशी अनलाइन ग्‍यामसे हरेक हप्ताला बिहिबार ङेसेला धुइ 9:30 रन्‍दे प्रसारण तबा य्‍हाङला काइ गेताङ ह्राङनीगसे दातोना जति माया दोन्‍स्‍युजी, जति सेम लस्‍युजी, चु भन्‍दा अझै बढी माया दोन्‍स्‍युला र चु गेताङदा छार्ना लेना लबारी आते मालो लसी ह्राङनीगसे सहयोगगदे दोन्‍स्‍युला भिबा आशा किन्‍बा मुला। य्‍हाङला चु गेताङ हरेक महिनाला चार चोटि तसेला मुला। भिसम, पहिलो हप्तारी ह्राङनीसे पुइगा स्‍युबा लेखगदे, दोस्रो हप्तारी ह्राङनीसेन पुइगा स्‍युबा ल्‍हुइला नम्तरगदे, तेस्रो हप्तारी य्‍हाङला तामाङला रिमठिम कल्‍ला फिरी टिसी चर्चा परिचर्चागदे लसेला मुला भिसम, चौथो हप्तारी नेपालीग्‍यामसे नेपाली ग्‍योइला लेखगदे ह्राङनीसे पुइगा स्‍युबा लेख रचना गता गजल, मुक्त कविता गता स्थान पिन्‍सेला मुला। चौथो हप्तारी ङादा आशा मुला ह्राङनीसे चु कार्यक्रमदा ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना सेम लदासी, ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना सेयर, ल्‍हाना भन्‍दा ल्‍हाना लाइक लदासी चु कार्यक्रमदा ह्राङनीसे ङाच्‍छा भोर्बारी सहयोग लस्‍युला। थेह्रङ्नोन लसी छार छार सङ्‌युरगदे, थेह्रङ्नोन लसी छार छार सङ्‌युरगदे ह्राङनीसे म्‍हिसे भन्‍दा ङाच्‍छा था याङ्बाला लागिरी समावेशी अनलाइन पेजदा लाइक लसीगो, सेयर लसीगो, समावेशी अनलाइन नि ह्राङनीसे खालैला भन्‍दा ङाच्‍छा ङाच्‍छा सङ्‌युरगदे थेःस्‍यु खम्‍ला। थेह्रङ् तबासे लमा य्‍हाङला समावेशी अनलाइन पेजदा लाइक लसीगो, थेह्रङ् लसी य्‍हाङला समावेशी युट्युब च्यानलदाएनोन, समावेशी अनलाइन युट्युब टिभीदाएनोन ह्राङनीसे सब्स्क्राइब लसीगो, छार छार गेताङगदे युट्युब च्यानलग्‍यामसेनोन ह्राङनीसे सिबारी खम्‍सेला मुला। चुह्रङ् लसीन दारेम चु क्रमरीन ङाइ दोःसी हर्गी वाइखा ह्राङनीला ङुन्‍साङरी थान्‍बारी म्‍हाइजी। वाइखा मुला चुह्रङ्बा। जतिसुकै स्‍युङ थासै निसै, जतिसुकै स्‍युङ थासै निसै, जतिसुकै काङ वाइसी निसै। जतिसुकै स्‍युङ थासै निसै, जतिसुकै काङ वाइसी निसै, थे एला सेमए सेम, चु ङाला सेमए सेम। थे एला तिङए तिङ, चु ङाला तिङए तिङ। जतिसुकै थारेङ तसै, जतिसुकै बाध्यता तसै, एला च्‍याबा म्‍हिए म्‍हि, ङाला च्‍याबा म्‍हिए म्‍हि। एला च्‍याबा म्‍हिए म्‍हि, ङाला च्‍याबा म्‍हिए म्‍हि। ए कतमन खुसीसे बुरुक बुरुक छ्‌योङ्‍गो, फिर फिर ताङ्‍गो, फो नाइसी नाइसी नेगो। ए कतमन खुसीसे बुरुक बुरुक छ्‌योङ्‍गो, फिर फिर ताङ्‍गो, फो नाइसी नाइसी नेगो। तर ए म्‍हिदा क्राना लसी ए नेबाला कुनै अर्थ आरे। तर म्‍हिदा क्राना लसी ए नेबाला कुनै अर्थ आरे। ढन्‍बा चासै आढन पिन्‍मा ह्रन्‍दे। ढन्‍तोःबा चासै ढन्‍सी आपिन्‍मा ह्रन्‍दे। एदेन ङा जेबादेन खेबाला कुनै अर्थ आरे। एदेन ङा जेबादेन खेबाला कुनै अर्थ आरे। पक्कै पनि सेमला वेदनागदे ल्‍हुइबार छ्‌याम भ्रला भिदासी गिसेन गिला सेम ताम देप्‍सीकिन भ्रमा गिसेन गि चुह्रङ् तसीकिन भ्रबा खण्‍डरी भेनालान सेमए गिनोन हिन्‍ना, भेनालान तिङए गिनोन हिन्‍ना, च्‍याबा म्‍हिए गिनोन हिन्‍ना। खाल्‍दामान खाप्‍तामान लारी दोसैदे पनि म्‍हिदा क्राना क्राना लसी फिर फिर ताङ्बाला कुनै अर्थ नादा थेरी कुनै अर्थ आरे। थेह्रङ्नोन लसी एसे ढन्‍तोःबा बेल्‍ली जुन्‍दा य्‍हाङसे ढन्‍सी टिबा तला, जुन य्‍हाङ ङामरी तगै म्‍हन्‍डिबा तला, थेसेन चा य्‍हाङदा ढन्‍सी आपिन भिसम, थेदेन छ्‌याम य्‍हाङ जेबादेन खेबाला कुनै अर्थ आरे। थेदेन छ्‌याम य्‍हाङ जेबादेन खेबाला चा कुनै अर्थ आरे। भिदासी एकदम भावुक वाइखा भ्रिसी पुइगा स्‍युमुबा क्‍यान्‍दिम्‍बा रोसे, रोसे गाउँपालिका 5 ग्‍यामसे रोदा लामान लामान थुजेसे। आगामी दिनग्‍यारेनोन चुह्रङ्बा वाइखागदे रोसे पुइगा स्‍युला भिबा ङाइ लामान आशा किन्‍बा मुला। रो दोःसी रोदा तिरम लामान लामान थुजेछे। ह्राङनीला ङोन्‍छाङरी चु वाइखा थान्‍जी, ह्राङनीदा खाह्रङ्बा छोर्जी, सल्‍लाह सुझावदेन प्रतिक्रिया दोन्‍स्‍युगो भिबा ङाला ह्राङनीदेन छ्‌याम मोइजेन मुला। थेला साथसाथरी आगामी दिननीनोन चु भन्‍दा ज्‍यबा ज्‍यबा वाइखागदे, ज्‍यबा सङ्‌युरगदे भदासी ह्राङनीला ङोन्‍छाङरी ङा समावेशी अनलाइन ग्‍यामसे हरेक हप्ताला तिरेम ह्राङनीला ङोन्‍छाङरी खबा बाचाला साथ तिनीला आगामी दिननीग्‍यार ह्राङनीला सल्‍लाह सुझावदेन प्रतिक्रियादा आत्मसात लबान चु गे ताङ अझै अगाडि बढ्बा लागिरी ह्राङनीसे साथदेन सहयोग दोन्‍स्‍युला भिबा आशाला साथसाथरी धुइला कारणसे लमा तिनीला गे ताङ ग्‍याम ङा ह्राङनीला ङोन्‍छाङग्‍यामसे ङा गे ताङ संख्यान मोहन दोङ फेसी निबा जमर्को लबा मुला। आसिना सोसम कालसे ह्रो लसम आगामी दिनरी ह्राङनीला ङोन्‍छाङरी ह्रुप तबा बाचाला साथ तिनीला गे ताङ चुरीन थुम्बा घोषणा लबान ह्राङनीग्‍यामसे ङा कार्यक्रम संख्यान मोहन दोङ फेजी। लस्‍सो फ्‍याफुल्‍ला, लस्‍सो फ्‍याफुल्‍ला।